सुन दुर्गा माई कैसे पगल के भुलाई। सुन दुर्गा माई कैसे पगल के भुलाई। ऊ तो चल गइल ऐसन रोग धराई के साथे मेला घुमाई के ना। सेल्फी खींचली हवस मंदिर भी आई के साथे मेला घुमाई के नहीं गइला हमरा रहते लफर दोसर बनैला। दुर्गा माई सुनी दुर्गा माई ऊ तो ठीक नहीं गइला हमरा रहते लफर दोसर बनैला। ऊ तो चल गइल धड़कन बढ़ाई के साथे मेला घुमाई के ना। सेल्फी खींचली हवस मंदिर भी आई के साथे मेला घुमाई के ना। साथे मेला घुमाई के ना। साथे मेला घुमाई के ना। दुर्गा माई सुन हाथवा के जोड़ी माई करी तोहसे अरजी। पता न रहे ऐसन मिल जाई फरजी। तरंजन सूरज से दिलावा लगाई के साथे मेला घुमाई के ना। सेल्फी खींचली हवस मंदिर भी आई के साथे मेला घुमाई के ना। दिया रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।